जमाना बदलल रिवाज ना हमरा घर में बाड़ू तो सब सही कि जमाना बदलल रिवाज ना हमरा घर में बाड़ू तो सब सही माई बाबूजी के बात मानो कुछ दिन घूंघटवे में रही पूछी भतारी तो बताइब कैसे पूछी भतारी तो बताइब कैसे अपन चढ़ली जवनिया धो गई जवन ससुरवा में होला नई होलवे में हो कमरिया कले कले हिलावे हो काजल हुआ लइका न तो हो जाई है